इस साला गांव वाला सब भागत काहे पड़ा सना के? पता ना काहे भागत हो सब। रुक रुक एगो आदमी आओ तक से पूछे के। पकड़ पकड़। अरे कुछ करिया। अरे कुछ गाड़ी भाई कहाँ जाता रहा इतना जल्दी? और तूने के मालूम नहीं कि ओकर आवे के बेरा हो गइल बा, रात हो गइल, ओकर आवे के बेरा हो गइल बा। अरे साला साफ साफ बताओ ओकर कौन? सर कटा दानव। अरे साला तुन के कौन जमाना में जियत असन रे? अरे भाई एक बार देख ले हम सर कटा दानव के, हमार थोड़ी सी पेशाब निकल गई। अरे भाई तू ठीक कहत हवे, हम एक बार देखले रही टीवी पर। रात होखे लगा देख भाई, तू आई गाँव में से कोई एगो लड़का के देख उठा के लेके जाई। खाली उठा के लेके जीबे करला ना कि मुंगा देबला? भाई हम तो अभी तक पकड़ाई नहीं, मगर जहाँ तक सुनले बानी शाम के पकड़ेला, सुबह फिर के छुइयो देवेला। अब थोड़ी बहन करा के बड़ी छिनार भूत बारे। चलता है कोका रील बना के आवली ना भैया हम ना जाइब, हमार दुगो घरे बाल बच्चा बाबा दुनिया में जा बाग साला कुछो ना होखी, चल बना के आ जाई जी। ना भाई हम ना जाइब। ना चल। अरे भाई हम ना जाइब, हमार घर ला क्या बात रे? अरे भाई हम ना जाइब, हम ना जाइब रे भाई, हम ना जाइब। अरे साला भूत से पहले तो तुम्हें लगा था मार देबे। हट चल कुछ ना हो। तब पिचकारी कहाँ भूत हो बोलाओ? इहो जगह हो भैया, अभी शाम को उठाई सुबह लाके छोड़ी, इहो जगह हो। ना जाइब भैया, हम कर जाते हम ना। अच्छा ई बताओ पिचकारी, हां तो भूतवा के बियाह शादी भई रहे कि ना? ओकर तो बियाह ना भई रहे। ओकर न शादी सेट हो गई। शादी के देख ओकर में खानू न भाग के मांडवे में से ओही लोग ई बहन की कहते ये तो चाहिए समय से गाड़ से हाथ धोए पर जाई। भैया हम गावे कहानी हई दुरो सहज सेल बन जा, की ना के देख की ना के मोटा मोटा बा। तोरिया के बात सही लागता, कहा त सही में का भूत होला सन? सही में भूत होला ताने तू जो हम देख के आओ तनी जल्दी आइए भैया, हमरो अब डर लगता। Oh no! कौन है बे? कौन ऐसी शक्ति है जो बच्चों को डरा रही है? हिम्मत है तो इसके को डरा के दिखा। भैया रे भैया बचाओ, भैया भैया रे भैया बचाओ भैया। अगर तब कोई बात के जवाई में मार दलस। आयो रे मां। वो देखो तो भैया लगा कि भूतवा मार ले बा। चल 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 चल। काहे रे का लोग कुछ बोलत काहे नहीं खत? भैयो खदान देकर तू होश न होश को देले बा। का सब खा गई का? सब खा गिल बा भाई की, बहुत तकलीफ देले बा मरे। चल लिया बाबा उठी बाबा, बाबा हमरा पता बा तू कोना रोग से ग्रसित बड़े। ऐसा ऐसा केस हमरा लगे रोज आवाला। बाबा एकरा के तनी देखी, कुछो बोलत नहीं थे, पता नहीं एकरा का भइल बा। तेरा बोले की जरूरत नहीं खे, जे रात के चहल पहल रहला सुबेरे उदास होइए जाला। एगो मंत्र मारब तुरंत ठीक हो जाई।
झाड़ झरौनी पात पतैनी नीम के पतई हम चबैनी तू पिपरा बगहन रे फुक। ओम तरारा फुक। तेरी बहन का हट बे। कौन है बे तू? हट। तेरी बहन की